अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला रसूल। ग्रुप आपको मसाइल और उनका ग्रुप में सवाल आयो है तहज्जुद जी नमाज तंहिंमें किरात जहरन यानी आवाज़ से किरात करे जो कहिड़ो हुकुम है। तहज्जुद जी नमाज तंहिंजो वॾो फ़ाइदो है, सवाब भारी है, अजर अज़ीम है। कुरान में अल्लाह ताला जगह जगह ते तहज्जुद जी नमाज जी फज़ीलत ॾसें। जीअं त कानू कलीलम मिनल लैल मा यहजऊन, राति जो ओछो सुम्हण वारा, वधारे जागण वारा, असूर जे वक़्तु इस्तिग़फ़ार करण वारा, ई मुत्तक़ी आई। अल्लाह ताला ॼाणे थो त ऐं राति जो सुलोस हिसो जाॻो था, क़याम कयो था। अने हिकिड़े हंधि अल्लाह फरमाए त जाफ़ा जुनूबुहुम अनिल मज़ाजिअ यदऊन रब्बहुम ख़ौफ़न व तमअन। तहज्जुद वारा त उन जी फज़ीलत आहे जेको पासा फेरिए पिया राति जो अने अल्लाह जो ज़िक्र कयूं पिया, उन जी केतिरी फज़ीलत आहे। अने इन जी पण केॾी फज़ीलत आहे जंहिंजा पहलू बिछाइण ते नथा लॻे, अल्लाह जे ज़िक्र में राति जो क़यामुल लैल में गुज़ारियूं था। फ़तहज्जद बिही व मिनल लैल फ़तहज्जद बिही, राति जो तहज्जुद पढ़ो, नाफ़िल तलक उहा आला नफ़िल आहे। तहज्जुद जी नमाज जो हुकुम नफ़िल आहे, पर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लाइ ताक़ीद हुई। तहज्जुद, क़यामुल लैल, तरावी नमाज हिकिड़ी आहे, नाला अलॻि अलॻि आहे। रमज़ान में तरावी, बाक़ी रमज़ान सवा गैर रमज़ान में इनके तहज्जुद चे में अचे थो। रमज़ान में ईअं न जे तहज्जुद अलॻि आहे न तरावी अलॻि, अलॻि न आहे, हिकिड़ी नमाज़ आहे। अच्छा, तादाद रकातनि जी 8 आहे। सही बुखारी जी रिवायत, मां आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा जी रिवायत, त रमज़ान अने गैर रमज़ान में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 11 रकात खां वधारे न ई पढ़िया, त रमज़ान में पण 11 रकात खां वधारे न ई पढ़िया। ईद, क़यामुल लैल, तहज्जुद, तरावी। हाणे इन जो तरीक़ो जेको पुछ में आयो आहे, क़यामुल लैल मसना व मसना, ॿ रकातूं पढ़ियूं खपे, पर आवाज़ से का आहिस्ता, मुंदो ई है आवाज़ से पढ़णो का आहिस्ता पढ़णो, तंहिंजे बारे में सुवाल रहियो। राति जी नमाज मगरिब, इशा अने फजर आवाज़ से रही, इहा फ़र्ज़ नमाज आहे। मगरिब जूं 2 रकातूं सुन्नत, इशा जूं 2 सुन्नत, पोइ वितर जेकी 3 पढ़ाइजे वधारे पढ़ाइजे, फजर जूं 2 सुन्नतूं, ई मड़े आहिस्ता पढ़ाइजनि थियूं। त ही नफ़िल आहे, नफ़िल नमाज़ आहिस्ता पढ़ाबी, मन में पढ़ाबी। ॿियो कुरो थिए थो, जेकॾहिं केरु वॾे सॾु पढ़े त अड़ोसी पड़ोसीअ खे तकलीफ़ थींदी, अने मन में ॿियो माण्हू ई चइजे ओ हू त सॼी राति हुन ज़िक्र कयईं, त मन में से जरा खनि अहिड़ो ॿियो मुंदो शैतान विझे थो। आहिस्ता पढ़ाइजे, अने तरीक़ो आहे ईअं जे मन में आहिस्ता चुपके पढ़ाइजे। हाणे 2 ॼणा जेकॾहिं घर में पढ़नि था, वॾे सॾु पढ़े त डिस्टर्ब थींदो, मस्जिद में 2-3 ॼणा आया आवाज़ थी पढ़े त डिस्टर्ब थींदो। एतिरे तहज्जुद जी नमाज साव आहिस्ता मन में सिरी एतिरे आहिस्ता आहिस्ता पढ़े में अचे, ई तरीक़ो बेहतर है। आखिर दवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाल्लाह फिर मुलाकात होगी, दुआ में याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि।